मौत याद आ जावे आदमी ने। मौत ने आदमी भूल जाए। छोकरी का बदला में अगर छोकरी, हाँ, तो नौकरी का बदला में नौकरी क्यों नहीं? इज्जत को ठेको हगळो छोरी माथे ठेक्योड़ो है। भाई, इन बींद नी बणाओ, हीड़ा करने मेलो था। तो ये हिसाब का रिश्ता कर रिया लोग, रिश्ता आदमी। गली के बच्चों की दोस्ती की अपनी शर्तें होगी। बिल्कुल होती है। और बाप की दोस्ती की कोई शर्तें नहीं। बाप बेटे के साथ दोस्ती नहीं रख रहा है। मेरी माँ सोचती, यार, हमारे घर के आदमी तो पुरुष ही नहीं है एक तरह से। स्त्रियां नहीं पीती बीड़ियां तो। तो बताओ, विज्ञान नहीं होतो तो ना, ए भोपा बलड़ा, बापजी, भागवत आला, आपां साइकिल बणा देता कईं। ए फोन तो घणा हो जाए। तो आ देखां कि बड़ी स्कूलां है, बड़ी हॉस्टलां है, प्राइवेट है, जठे तो आपणा लाडेसर है। और जकी गौशाला है, जकी यां रे मांयने। हाँ, बेला मान हाँ, गायां ने घाल दी हुई। लाड़िया राम राम, स्वागत है थां सबको आपां रा एक नया वीडियो रे मांयने। आज एक बहुत बड़ी शख्सियत हूँ मिला रियो हूँ, म्हारा जीवन की है जकी शख्सियत बहुत बड़ी। ए है म्हारा गुरुजी, जका म्हाने पढ़ाया लिखाया बचपन रे मांयने। मैं खुश जितो सो को ना, उठ बैठ के टाबरां ने हिकावे ना, तो शिवनारायण जी मासाब जी सिखाया। शिवनारायण जी इनाणिया फ्रॉम बागरोद। तो मासाब जी अवड़ा म्हारे कने चला आया, आज हताई करने क्यो हालूं म्हारा चेला हूँ मिल रहा हूँ। और वैसे मैं भाणजो भी लागूं, नाने रो बंद रेगो जणे। काई मासाब जी? हाँ, हाँ। जणे दो दो रिश्ता आपण, गुरु चेला आला और मामा भाणिया वाला। दोनों ही है। हाँ। और की करो? ठीक हूँ। अबार काई काम धंधो चल रियो फिलहाल? बस की कोनी, रिटायर हुई गयो और बैठो ही हूँ लगभग। अच्छा, आपां सेकंड ग्रेड में हाँ के? मैं थर्ड ग्रेड ही। थर्ड ग्रेड में। बस ब्लॉक अधिकारी भी है नी आपणे पोस्ट तो? नहीं, वो पहली डीपीपी में काम करियो है। अच्छा। और या फिर ट्रेनिंग में एमटीओ काम करियो ज्यादा। एक मासाब जी मने घटना याद है कि मैं पांचवी में पढ़तो और आपणे स्कूल ही नारवा की, काई नाम हो मैं भूल गो, नारवा रे मांयने। बे रामदीन जी सारण पढ़ाता। हाँ, रामदीन जी हनुमान सागर स्कूल। हनुमान सागर नारवा कल्ला, हाँ। वो, ठीक है। रामदीन जी ही तो बट है ना, रामदीन जी रे लाते ही करया, थां गिया पछे, क्यो शिवनारायण जी बे मासा है, जको कठी चौराया माथे टोटको पड़ियो मिल जातो ना, हाँ। तो शिवनारायण जी मुंह नारियल लिया था, हाँ। ए सब मास्टर ने, टीचर ने, छोरा ने गाड़ देता कि कोई रो लाई रो पाप उतरियो और आपां रो पेट भरी गयो। यानी अंधविश्वास के खिलाफ शुरू ही आता। हाँ, मैं कईं वो नौकरी लाग्यो ना, हाँ। जण पहल पोत म्हारा गांव का बस स्टैंड माथे मैं बैठा, बस ने इंतजार करया। और के कोई एक ट्रक आई नागौर दिनू। ठीक है। वो एकदम ब्रेक दे पर और बड़ी मुश्किल हूँ वो आपकी ट्रक ने रोक सक्यो। बठे कप्तान साहब हा बद्रीराम जी मिर्दा, हताई कुंती मां की बस ने इंतजार करता जाता। ठीक है। बद्रीराम जी क्यो रे, ये मुंडा टोटको है, जना लाई वो पड़ जातो कठी, वो लोग गाड़ी थाली ही जाती। और डर हो कि गाड़ी पड़ जाती, एक्सीडेंट हो जातो। और बी टोटका हूँ वो डर गो भूंडी तरे। वो देखियो टोटका टच हुई गो तो मैं मर जाऊं। अच्छा। और म्हारी आर्थिक स्थिति या शारीरिक या, हाँ, मने मरणो भी पड़ी, मतलब बहुत बड़ो नुकसान हो जाए। बी बेम वो बी ब्रेक ठोकी, मतलब वो अगर हम ही कोई मिनख देखतो तो इतो तो भूंडी तरे कोनी ढाबतो, वो जितनी भूंडी तरे बी गाड़ी ढाबी। फिर क्यो यार, ओ देख कोई चौराया माथे डर कर गियो परो, और काम, काई बताऊं, लोगां माथो खराब है, बद्रीराम जी कियो, मैं क्यो, फिर हूँ गियो तो उठा लियो मिश्री री हो सामान। फिर मैं क्यो, आपां खा लो। तो बद्रीराम जी मामी ने खा लियो। बी के पछे म्हारे आ जची के रोड के माथे, ये तो एक तो चौराया माथे रखे। चौराया माथे रखे। और रखण की बांकी भी मजबूरी है। बाने कोई रखण वालो कहवे कि भाई जत्तो जल्दी इने टच करी ना, हाँ। बित्ती जल्दी थांकी जकी घर की समस्या में है, बा निकल बे दूर हो जी जल्दी। तो जल्दी दूर हो जो चौराया माथे ज्यादा टच करी, जण बे चौराया बीचों बीच बीने रख दे। जण कोई कोई आवे भूल भरोसे टच हुए, टच हुए, जण बीका घर की समस्या भी टच हुए जगह जावे, एड़ो कोई, हाँ, आंकी मान्यता है। मान्यता है। जण मैं क्यो यार, एक तो वो रख कर गियो जो बेचारो इंतजार कर रियो है कि इने कोई टच नहीं हो रिया है, कोई ब्रेक दे रियो है, कोई डोडो टल रियो है, आपां जल्दी टच हुआ तो जल्दी बींकी समस्या सॉल्व हुए। बींकी समस्या तो निवड़े, वो ही और हो जाए। यार, आपां हाजी तो हाजी समस्या, कम कम बीने तो बोला ही रख्यो के वास्ते, टच होण वास्ते। ए लोग जो ब्रेक देवे, कोई डोडी टाले, कोई की करे, मैं क्यो आपां इने टच करो टेम माथे। टच कर परो और मैं बीने हाँ भाई। साइड में रख, कने थोड़ो घणो लोग डराए दे, देख के, नहीं, मैं तो घर लाए रख दूं। मैं, म्हारी तो आदत है, जब शोक संदेश आवे ना चिट्ठी। ठीक है। इन लोग कहे कि भाई चिट्ठी ने, हाँ, कहीं पढ़ पढ़ाए बाहर फेंको के। बाहर फेंको। बे देखे, मां मर जी, अब क्यों वो मरियो जणा आ चिट्ठी आई। चिट्ठी घर में रही जण घर में कोई कोई मर जी। अब आने पूछे, घर में तो मरी था कितनी चिट्ठी। मैं मिन हिराणी दे रूं चिट्ठी ने। मैं क्यो मरणो तो है ही अपन, मैं क्यो भाई, मैं तो नहीं तो मरूं। सही बात। नहीं तो मरूं, बाहर के बात फेंकूं, मारे हिराणी दे रूं, म्हारी एड़ी आदत थोड़ी। इन तरीके तो टोटका में मैं दो फायदा मानूं। एक तो रोड एक्सीडेंट, रोड माथे ट्रैफिक है, बींकी परेशानी दूर हुजे, और दूर सी बींकी हुजे। हाँ, मैं बीने अब कर जद कदी मारो पर्सनल व्हीकल हुवे, कदी मैं आज ताई चाहे कितो ही काम हुवे, टोटका ने थाला नानेरा में परामी मारे उठावड़ा, जगह जगह उठावड़ा है, बीने उठावणो मैं कंपल्सरी समझूं सबूं ज्यादा। इनके अलावा एक और है, आजकल एक शमशाना में भरणियां मेलणी हरू कर दी। सही है। पहले तो घी ले जाता कोई माटी का ठाव में, वो घी कूड़तो कपाल किरिया माथे। अब स्टील की भरणी, बीने घरे ले जी कोनी, क्यों पैसा तो हुईगा, स्टील की भरणी घणा पे। सही बात है। शमशाना माथे भरणियां भेळी होगी। तो मैं शमशाना माथे भरणियां उठाई परी। अब घरे ले जूं तो घर का दुख हुजे। झट करी शमशाना माथे क्यों भेळी हली हुजी हावी। हाँ, सही बात। मिनखां काम आवे। मारी तो माँ खुद शमशाना में मटकी लायोड़ी घर, खेत में ले जाए मेल लेती वा। माँ डरती कोनी। शमशान मटकी मेले गई, हाँ, हाँ, वा मटकी ले जाए खेत में रख लेती। अच्छा, पाणी पीवणे बीने काम। हाँ, हाँ, खेत के में काम आवे, क्यों आवे? सही बात है। हाँ, खेत में ले जाए रख देती। तो नहीं, मैं शमशान में भरणियां है जकी देखूं ना, जन शमशान में चुग चुगाए, अर मारी बाइक माथे ले जाऊं, पछे रोड के माथे कठी कठी रख दां। नांग दूं। हाँ, ताकि कोई घरे तो ले जाऊं तो घर का समस्या हो जी, बांधा शमशान में लायो और कठूं लायो। फिर बे देखे मां मर जा। क्यों मरणो तो कोई चावे ही कोनी, काई काई हुयो। सही बात है। अब आन ठा कोनी मरिया मरो नहीं, वो ही काई तांगो। हाँ, जरूरी है, धरती खाली भी कोनी है। मरणो तो है, वो कितना ही लुको तो काई वे। बिल्कुल। तो मैं यूं कर पे भरणी है जी, रोड माथे कठी कठी। हाँ, कई बार भैंस हुए जगह रोड माथे हाउल पॉलीथीन में ना, तन बे देखे कोई बेंता का पड़गा, तन वो भैंस ले ले। बिल्कुल सही है। और भरणियां भी। तो एक मैं कोई वीडियो देख्यो थाको मार साहब जी, वैसे मार साहब जी फेसबुक पर खुद एक्टिव रहे हो बहुत ज्यादा सोशल मीडिया पर। मैं थाको एक वीडियो देख्यो कि जका में थां कह रहे हो कि एक शमशान है ना, जका गांव रे गुवाड़ में होना चाहिए। हाँ, हाँ। ये मौत याद आ जावे आदमी ने। मौत ने आदमी भूल जाए, शमशान ने लुको दियो ओज। सही बात है। मैं तो काई, अब काई लोग डरे घणा, शाम पोर हुई और शमशान में बैठो मारो, कांकरा ओज कर, हाँ। बैठ जा तो मारो शांति हूँ। पछे काई है कि यूं काई समाज में थोड़ो खराब माने बेड़ा आदमी ने, कि रद्दी आदमी। तो बस समाज की अलग मान्यता है। मैं यूं बैठो जो बढ़िया कोई एक जाव करियोड़ो और गामू हरिजन, हाँ, साइकिल माथे लोग लुगाई पाळा ही साइकिल लिया बे यार, हाथ टाबर बे। मने अब डर लाग्यो, मैं क्यों, आने मैं दी गो शमशाना में बैठो तो ए मर जी। ए डर जाए। हाँ, ए डर जी रे, अब दिन बदगो अंधारो पड़ियोड़ो और मैं दी, मैं तो मारो हाथ खांचा में बैठो रियो, मैं क्यों, बींके पछे मैं शमशाना में जाणो बंद कर दी बिल्कुल ही। मैं क्यों शमशाना में लोग डर जाए, मोड़ा बेगा आपन जाता रहा। बाकी शमशान बहुत शुद्ध भूमि है। हाँ, क्योंकि शमशान, देखो लोग है ना, ना तो शमशान एक सत्य है कि भाई एक दिन ये होना, आप कितना ही बचो, बचने के हजार प्रबंध तो बहुत कर रहा है, टोणे टोटके, पता नहीं क्या क्या करता है। और मार साहब जी भूमि भी तो शुद्ध है, देखो, बट ना कोई, हाँ। शौच जावे, ना शौचालय जावे, हाँ, नहीं, ना थूके डरता। शौचालय तो कहाँ जावे? हाँ, ए तो पग ही कोन दे बेटे। तो आ भूमि है जो कि बहुत शुद्ध है। तो रोज रोज देखो, ये पूरी धरती शमशान है। कुछ अब लोग कैसे ही सोचो, मैं कहता हूँ कि ये पूरी धरती शमशान है। आज नहीं, लाखों वर्षों पहले तो मानव हो गया था। मनुष्य अफ्रीका में जो होमो सेपियन प्राणी है, वो तो लाखों वर्षों पहले हो गया था। तो मनुष्यों के अलावा भी यहाँ डायनासोर इतने थे, कई तरह की प्रजातियां हुई इस धरती पर। तो वो जो मरे हैं, ये जो रेत है, मिट्टी है, ये सबके मरे हुए लोगों के अंश हैं। अंश है। तो ये सब शमशान है, पूरी धरती। हम जो खा रहे हैं, वो भी शमशान का खा रहे हैं। क्यों? जो जीव मर रहे हैं, वो यहीं तो भी कर रहे हैं, उनकी मिट्टी हो रही, मिट्टी की मिट्टी हो रही है वापस। सही बात है। तो वो ऐसे नहीं है कि वो शमशान एक निश्चित जगह ही है, सारी धरती शमशान है। ये तो अब शमशान शुरू, जब सभ्य मानव हुआ, गांव बस्तियों में रहा, तब उसने एक निश्चित शमशान की जगह की। उससे पहले तो आदमी तो पहले ही मरते थे। तो पता नहीं यहाँ भी कितने आदमी मरे हुए होंगे इस धरती पर। हाँ। जहाँ हम एक पैर रखते हैं, वहाँ हजारों आदमी मरे होंगे आज तक। बिल्कुल। तो उनकी मिट्टी यहीं बिखरी हुई है, कहाँ गई वो? तो ये शमशान तो पूरी धरती शमशान है वैसे, क्यों जहाँ जीवन है वहाँ मृत्यु है, तय है। तो शमशान का मतलब मृत्यु। बिल्कुल। तो लोग मृत्यु को छिपा रहे हैं। अभी मार साहब जी, अबार आपण चारूमेर जकी चीजां देख रिया हां, और मारू लोग भी रोजीना आए दिन मैं कमेंट पढ़ूं, आज की बहन बेटियां रा के लिचू भैया आप एक काम करो, आप है जो आटा साटा पे वीडियो बनाओ या फिर आटा साटा के मुद्दे पर बात करो, लोगों को समझाओ, लोगों तक ये आवाज पहुंचाओ कि ये आटा साटा में कई घर बर्बाद भी हो रहे हैं। तो ए तो देखो, पहली बात तो देखां ना आपां मां साहब जी, जणा ठेठूं ही हुंता भाई, आपण दादा परदादा बे काई करता कि ज्यादा घर की खावां कोनी। हाँ। आपण आमा एक ही घर में ठीक है, बी चक्कर में। अब धीरे धीरे, धीरे धीरे और लिंगानुपात कम होण ढूको जणा अब काई वो देवो और लेवो बो हुगो। ई हाथ दो और ई हाथ लो। ज्यादा घर की बात तो है तो अहंकार है जो अट्टा सट्टा ने हळको माने। ठीक है। जणा बे क्या घणा घरां को इंटूड़ू खावां कोनी, एड़ी बातां कहता। बाकी मजबूरी में ही करिया है। अट्टा सट्टा पहली भी हुया ना। हाँ। बाकी दादा परदादा का हुयोड़ा, पण क्या इंटूड़ू घणा खाता। वो अहंकार की बात है। चल, मैं बताऊं, म्हारा दादा को ही हुयोड़ो है। तो म्हारे एक दादा एक बहन जीवती है, हाल 100 साल की है। बा कह, की कोनी, हुई कोनी है, कहीं से करियो, ए झूठा है, चोर झूठ बोले गयो। समझे ना? बिल्कुल। हमें तो जना झूठी हुई ना बात तो। तो बे यूं कहता, एंटूड़ा को तो नाम लेता, हगाई अटकती, अटकती जणा कर लेता। लेकिन मार साहब जी, कई चीजां देखां आपां, जियां आपण दो, एक लड़को एक लड़की। आपां आ चावां कि म्हारे छोरा रे बींदणी जो फूल जेड़ी मिल जावे। कई बार अट्टा सट्टा में यान का हुवे कि अगर कंपेयर करां बींदणी ने और पाछे पावणा ने तो घणो रात दिन को फर्क मिल जावे। कई बार आपां पढ़ी लिखी बींदणी लियावां, नौकरी लागूड़ी और खुद आली ने है जको लारे भले आपां ही वो तो ही दे दां, एक लालच रे मांयने आई परार। तो ओ कई बार है जको गलत भी तो हुवे, परिवार भी तो टूटे। नहीं, नहीं। और एक लड़की रुके तो दूसरो घर और टूटे। लड़की तो वस्तु के समान है हाल ताईं इन लोगां की सोच में। लड़की कोई मिनख कोनी, दिमाग जो सामाजिक सोच है या सामान्य आदमी की जो सोच है, मैं मानवीय दृष्टिकोण वाला आदमी को अगर अलग कर दें अपन, जका मिनखपणो राखे बाने अलग कर दें। ए कहवे न मिनखपणो आंट आला, आंको मिनखपणो फर्जी है। सही बात है। जका मानवता राखे, बाने अगर अलग करां तो बाकी आला लोगां वास्ते लड़की कोई मनुष्य को दर्जा में कोनी आवे। ऐ गाय भैंस हूँ थोड़ी घणी डाव जीवणे, थोड़ी ऊंची मान लो। देखो, थां देखो ला, कई जणा छोरा ने हगाई हुवे नहीं जर ताई छोरी ने ढाबीड़ी राखे। बिल्कुल राखे। अर के छोरा की नौकरी लाग जणा म्हांके छोरा की हगाई हुजी। नौकरी नहीं लाग जणा छोरी राखो। अच्छा। आ काम आए फेंकने हमी। अब आ दे जणा बींदणी आजी। सही। नौकरी नहीं लागे जद तक भी छोरी ने बापड़ी ने राखे। और ज्यूं ही छोरा की नौकरी लागे, जण बाने ठा के निकेवड़ी हुजी, तो मैं कह भाई छोरा की नौकरी लागी, थां अब दूजी बींदणी लाओ, तो क्यों ई छोरी ने कोई एला थाला ज्यूं राख्योड़ो है, हाँ। कोई के छोरो, वो ही नौकरी लागो, तो इकी नौकरी वालो हुजी थांकाली की बापड़ी के, अर इकी नौकरी वालो हुजी, नौकरी को होदो नौकरी हूँ कोनी क्यों करो, छोकरी को छोकरी हूँ तक करने तैयार हो, नौकरी हूँ नौकरी को, इनको थांकी छोरी तो थांके अड़ी इज्जत है तो छोरी फेंकण काम आ जाती, छोरा काम ही दे बींदणी आजी। और अब थांके अड़ी कोनी, छोरा की निकेवड़ी ऊंड होगी, तो छोरा की थां हगाई दूजी कर ल्यो, ए छोरी ने कटी कटी टेक देओ। आ कितनी मतलब बिल्कुल, बिल्कुल। छोकरी का बदला में अगर छोकरी, हाँ, तो नौकरी का बदला में नौकरी क्यों नहीं? बिल्कुल सही। थांका छोरा की नौकरी लाग गई, पावणो नौकरी वालो हो जाए। थाला ज्यूं और कोई ढाबियां बैठो छोरी ने। सही बात। तो वो हम क्यों कोनी करो, मैं घणो जणा ने कहूँ, पण बेटा नौकरी लागता ही बे दजरा चढ़ जे। पर छोरा निकेवड़ी कर दे, छोरी की और नहीं कर दे। सही बात। नहीं तो नौकरी का होदा में नौकरी वालो मिल जाए तो ना आराम हो। अरे छोरा छोरी ने राखी इतना दिन तो लाण नहीं वास्ते। अरे अब कोनी जरूरत कोनी। जरा काई हुई छोरी बाकी मिनख एक वस्तु है। वस्तु मानोड़ी, सही बात है। भाई भैंसियां गायां जीव तो बांमें ही है, पण बांकी पइया और जरूरत ही हुई दिरा, दवाइयां तो आपां भैंसियां गायां की दिरावां, हुई दिरावां, बांटो देवां, पण काई है उपयोगी हाँ, हाँ। जीव जिनावर हुईगा। बिल्कुल। इले इन उपयोगी जीव जिनावर कर मेली है मिनख तो। और मैं जर ताई देखूं, मैं नंगी आंखां अगर देखूं ना लोगां ने, तो हाल ताई सोच वो इतनी है गड़बड़। तो मार साहब जी, इर वास्ते एक आपां अनुसार थांका विचार काई केवे कि हमारे विचार ये हैं कि ऐसा होना चाहिए जिनसे ये बच्चियां हैं वस्तु ना समझी जाए, इनको ये दर्जा मिलना चाहिए, इनको ये आज़ादी मिलनी चाहिए। कां कां रोक टोक की गई है आजकल की छोरियां माथे, काई वजह हूँ आ जो दृष्टिकोण ई टाइप को बन गयो है, थारा विचार काई केवे? रोक टोक तो पहली तो घणी ही। ठीक। अबे तो कम हुई गी रोक टोक। पहले अच्छा, तो समय रहता तो बहुत बदलाव हुई हो। बहुत बदलाव हुई। पहले तो आने म्हां जद छोटा हा ना, तो छोरी ने पूरा गांव में कोई मिरियो दूध को कोनी पायो कदी। ने चूरमो छोरी ने, बीरो एंट्यूड़ो छोड़ दियो तो भले ही खा जाओ। छोरी के वास्ते दूध रे चूरमा या फल फ्रूट कोई आ जाए तो बार त्योहार तो छोरी वास्ते की चीज नहीं, छोरी तो उडीकती कि बीरो थोड़ो छोड़ दे तो। म्हारी हाथ आज नेहा मामू देख भोग रही थी। सही बात। छोरी ने खाउण पीउण, अब छोरियां खाउण पीउण में बराबर हुई गी, बराबर छोरा। अब ये तो ये हंसे जण कह दे, तू छोरी है, तू हंस मती। अब तो हंसे क्यों कोनी भाई छोरी? बोले जण कह दे, तू छोरी है, तू बोलणो नहीं। सही बात है, टोक हुए। तू चुप रह। हाँ। तू दौड़नो नहीं, कूदनो नहीं, हंसनो नहीं, बोलनो नहीं। आ चीजां माथे दबाव को कारण है कि छोरी की वजह हूँ घर का के म्हांकी इज्जत जाती रही। छोरी म्हांकी इज्जत गमाए, इज्जत को ठेको हगळो छोरी माथे ठेक्योड़ो है। ओ दुख हुयोड़ो जणा बी छोरी ने बे दबावड़ी राखे, पींचोड़ी राखे, बोलना, हंसना, नैसर्गिक क्रिया है। बिल्कुल सही है। जक्यां ने बिल्कुल रोक दी की हंसणो नहीं, तू छोरी है, तू क्यों हंसी? तू छोरी है, तू क्यों बोली? जणा बा हीन भावना बांके मांयने बाड़ दीवी। एन अपन कोई देखो, आपां पहली बारवां में कोई हालता भाई दे मृत्यु भोज तो अपन बण गांव में आज भी घणा ही लोग बात करे, लेकिन चल रही। हाँ। लेकिन हालां मेला में हालां जणा आपां छोरो भले ही सज धज बण ठण केला ही जावो। छोरी जे दो पोनी कर ली, दो चुटियां कर ली, तो ही घर का काई फीतड़िया घाल्या और नाटक करिया, हाँ। हुई। यानी रोक टोक तो हर चीज में हुवे छोरियां माथे। बहुत घर का ने डर लागे, छोरी रपट जी लिखने। छोरी के नाड़ जी। मने एक स्कूल में छोरियां पूछ्यो, कियो सा एक छोरी नाटगी म्हांके गाम में। मैं कियो की कोनी तो काई हुईगो तो हुईगो मुगो। सही बात। कियो सा छोरी ने नाटण को क्यों के, छोरा ने कोनी के? बात तो बहुत वाजिब लगाई, वो सवाल करियो भाई, छोरी नाटी तो एकली थोड़ी नाटी, कोई छोरो ही हुला नाटी हुला। हाँ। पण छोरा कोई केवे कोनी, छोरो नागो। छोरी का छोरो भी नाटी हुला। मतलब भागे, इसका मतलब वो छुप गए, इनसे अलग हट गए, घर वालों से तो टूट के गए। आप एक बच्ची क्वेश्चन करियो। हाँ, तो दौड़ तो दोनों ही बराबर लगाई हुला। सही बात है। के एक आध लार छूट गो, छोरी आगे दौड़ गई, छोरो ही। सही बात है। तो मैं के भाग्यो दोनों ही यार, के भागड़ा के छोरी नाटगी। तो आ छोरियां के बारे में सोच की बात है लोगों की। और अट्टा सट्टा की बात ना करे है ना, ये अट्टा सट्टा ने मैं कोई कुरीति कोनी मानूं। देखो, अलग अलग सोच है। सबकी अलग अलग। लोग तो क्या अट्टा सट्टा बंद करो, समाज की मीटिंग करो, अट्टा सट्टा पर रोक लगा दो। देखो, अट्टा सट्टा कुरीति तब होती है, कुरीति कोई चीज जणा हुवे कि बिने करनी जरूरी हुवे, जणा मृत्यु भोज है, अब करनो ही पड़ी, या तो मरो मती, मरो जणा बड़ो बठे, मरो जणा लोग आय भेळा हो जी बठे, अब बाने कई कर काढो भूखा थी सब, बे तो के खावां, मां भूख लागी। बस बांको मुंडो ही वो उतरियोड़ो हुवे, जद ताई रोटी नहीं घालो, जद ताई बांको चेहरो ही कोनी चेंज हुवे। सही बात। जद बाने भूखा काढो, क्यों बे तो रोज ने खायोड़ा है, जद मरे जद ही। तो बिने आप टाळो कीकर मृत्यु भोज ने? मौत बंद हुवे और कोई मृत्यु भोज बंद हुवे? भले ही और है चीजां, दहेज है या और भी कई है, वो भी काई है कि फलाणा दियो तो थाके क्यों कोनी, बिंके भांडो, बिंके ओ हो, थाके क्यों कोनी? तो वो कुरीति है। अगर कंपलसरी हुगो, हर एक आदमी ने करनो ही पड़े, अट्टा सट्टो सबने करनो कोनी पड़े। जद ताई छोरा की हगाई अड़ जे, जद जातां करे, हाँ। नहीं कुण राजी खुशी करे? तो ये मारे साथ कुरीति तो है कोनी। आ तो आई है कि हगाई अड़गी जरा बेलाई कोई समझौतो घर का ने मजबूरी हूँ करनो पड़ी और बांकी बच्ची भी बात की हाँ भर ली। एक थां बताई कि बींके मांयने लोग गड़बड़ कर रिया है, छोरी के वास्ते वर को ध्यान कोनी राख रिया, और आपकी बींदणी की हतरे नुकसान काढ रिया। हाँ। आ गड़बड़ तो कर रिया है कुण? छोरी की हालत ही मैं बताई नहीं थाने कि मान नहीं रिया है। हाँ। क्योंकि अब बहुत पुराना टाइम सोच आई उड़ी। हाँ, सोच है। अब वो टाइम लागे। सर्विस वालो छोरो नाले, तो छोरी तो 18 साल की, छोरो 30 साल को, हगाई कर दी, 12 साल छोटा ही। मैं ना पालूं, मैं यार, नौकरी हुईगी तो काई हुईगो, और क्यों हुईगो तो काई, उम्र को इतो फर्क, 12 साल को, 10 साल को फर्क। जरा वो तो टेम माथी बूढ़ो आ डचका नाखी बींका बैठी बैठी, और काई करी, वो धांस वो करी रा डचका नाख हीड़ा करण। भाई इन बींदणी बणाओ, हीड़ा करण मेलो थां। तो ये हिसाब का रिश्ता कर रिया लोग, रिश्ता आदमी। मारे ही बच्चा रिश्तो करनो तो मने कहे, कोई जना कहे, मैं छोटी बच्ची छोटी है थांके, कहे बच्ची छोटी होनी, अरे तो होनी बच्ची बस बराबर की हुई, क्या छोटी बस कहना होनी बच्ची, कहे नहीं, नहीं, बच्ची छोटी होनी 5-7 बर। मूर्खता, मतलब मैं बच्ची ने तो की हमजे ही कोनी, क्योंकि बूढ़ो तो वो बेगो हुई जी। आ काई करी, इनके शहर में फिरी करने की, इन यूं आली जी नहीं धारो दई, की और की करी, इन ऊंचे फिरी लाणो और काई करी, हीड़ा करी इनका। सही बात है। तो ए सोचां तो बहुत ही गड़बड़ है। तो ई वास्ते मैं कहूँ, कुरीति तो कंपलसरी तो है कोनी अट्टा सट्टो। बहुत मजबूरी में करे, पण आ मिनखां ने ओई कहणो, ए तो अब नौकरी वालो कहे छोरो नाळ लियो और उम्र में ज्यादा क्यों नाळियो भाई साहब? सही बात है। अरे बेईमानी तो करे। हाँ, छोरी की खातर ही नौकरी वालो नाळियो, तो उम्र को भी तो ध्यान राखणो चाहिए ना। तो ये छोरी को ध्यान कम राख रिया है, उम्र को, और या छोरी की पसंद काई है। अबार मने कोई जोधपुर मने कियो कह रे, थांके बच्चा का रिश्ता बात देखण आया, कियो थांके बच्चा ने खुद ने लेर आईजो करे, देखण वास्ते। तो मारे घर का कियो बच्चा ने बेकल तो बुलाओ। अरे मैं कियो छोरी भी तो लाण देखणी चाहती बोला बच्चा ने। हाँ। ले जाणो ठीक रही। अगर बे क्या बच्चा भी नहीं थाई देख्यो, मैं नहीं, आगला छोरी, छोरी की मामा और बे और कोई है जका देखणी चावे तो बच्चा ने ले जाणो ठीक है। अगर बे कह ही दियो, नहीं कहवे जका आपां केवा ले जावां बच्चा। तो आ बात तो बहुत बढ़िया, क्यों छोरी तो देखण ने हाथ जाती रही जना बात तो सहन कोनी लोगां ने। बिल्कुल सही है। छोरी अगर छोरा घर देखण जे आ तो हाल सहन कोनी। कोनी सहन। कम कम छोरा ने बुला रे आपके घर देख ले छोरी, आ इतनी छूट हुई है तो छोरियां वास्ते बहुत बड़ी बात है मगो। आ हुई तो ठीक है, अगर जोधपुर जेड़ा शहर में हुई है या गांव में हूँ ढूक जाओ तो अकल ताजी है। अब वो छोरो छोरी ने देखण गयो, क्यों आ क्यों कहाँ? अब आ कहाँ छोरी भी तो छोरा ने देखी ना। सही बात है। घर से जन दोनों ही देखी जी आपस में। सही बात है। बात भी कर ली, मैं तो बड़ घणी कियो, क्यों आपस में बैठ बात कर ली या कोई ता और जगह बता दे। सही बात। बैठ बात कर ले आपस में। हाँ। मैं मतलब, तो मैं क्यों, ये तो ठीक है, प्रोग्रेसिव सोच है, जाटां में आवेदन ठीक बात है, यूं ठीक लगे। नहीं, होणी भी चाहिए। हाँ। बच्चा का हिसाब होच री हाल तो छोरो देखण गयो छोरी, पण छोरी भी उदम बेलम बेल देख री है। हाँ, छोरी भी तो वो ठीक हुई गो। तो धीरे धीरे आजादी मिल रही है। अट्टा सट्टा हूँ, ए बहुत ही गड़बड़िया है। छोरो हाउल नहीं देख रिया है छोरी के वास्ते, छोरी के वास्ते आगलो घर भी हाउल नहीं देख रिया है। कोशिश तो आ होणी चाहिए कि छोरी वास्ते थोड़ो ज्यादा देखां। सही बात है। मैं तो कहा था छोरी, हम ये आवे छे कि छोरी जे छोटी मोटी कसर वाली आ जाए तो काई फर्क पड़े। सही बात है। अगर छोरी बात थां ठीक देख लो तो, क्योंकि छोरी के बिना थाके तो घर ही कोनी बनतो, राता ओढ़निया कोई काम कोनी हो घर में। हाँ, बस देवी मानो। हाँ, वेर थां को घर में, घर तो घर में जन आज, जन अब छोरी को ज्यादा होच करो थां के, थां काली बींदनी को हल्लो कर रिया हो। सही बात है। मैं तो आ कहूँ अट्टा सट्टा ने कि कोशिश आ करो बन ज्यादा ठीक हुए, कोई चीजें बनू ठीक ना नालो। बाकी अट्टा सट्टा तो बंद करनो तो कोई कुरीति तो है कोनी आ तो। सही बात है। और कंपलसरी भी कोनी, करनो भी जरूरी कोनी सबने। अच्छा, आजकल के पहली देखा ना तो घणो मार साहब जी सुधार हुओ कई चीजां में, शिक्षा में लेवो। आज मैं बार बीच बीच में एक मुहिम चलावे, मैं क्यों 100 दिन तक 100 स्कूलां में जाणो है, गवर्नमेंट स्कूलां में। और बट बच्चा हूँ सिर्फ व्यावहारिक नॉलेज पूछणो है कि भाई आपारे थारे है जको दादा का दादा थाने काई लागे, दादा का पापा थाने काई लागे, या फिर थाने जकी मम्मी की बहन थाने काई लागे। आजकल धीरे धीरे शहर में जावणो रिश्ता भी तो टूट रिया है। पारिवारिक संबंधां के बारे में। संबंधां के बारे में। क्योंकि संयुक्त परिवार पहले जियान रिया कोनी, अब तो भाई भाई नारा हुई हुआ, तड़ंगा पड़ंगा हुए जल्दी। पहली थां देखता वो तो थाना दादा, काका, बाबा भेळा रहता, लेकिन आजकल धीरे धीरे टूट रिया है। तो मैं क्यों स्कूल में जावां और नॉर्मल आ चीजां नो पूछ लेवां, या फिर ज्यादा से ज्यादा के बाणा महापुरुष हुआ, बांका नाम, उन्होंने क्या किया, कोई क्रांतिकारी रो नाम हुयो। जण मारो ओ करुड़ो के डेली 1000 रुपया दो बच्चा ने देणा है। बी स्कूल में अच्छा सवाल जवाब दे दे। जका बच्चा ने डेली 100 स्कूल में जाणो है, डेली एक स्कूल 100 दिन और डेली 1000 रुपया रो इनाम। हाँ, 1 लाख को तय कर लियो। तय कर लियो। जण मैं पछे कई दिन कैश दिया दो एक स्कूल में, जब पछे कमेंट आउंड हुआ, अगली चु भाई रुपया तो खराब कर दे, आने कोई चीज देवो। जैसे मिल्टन की बोतल और टिफिन वगैरह, मैं टाबरां काम के देवां, पण वो भी आगला कन है जना देवणो गलत है। पर काई टा जगो, जब मैं 5 दिन की स्वतंत्रता माथे तो आपां हनन कर दियो, अगर कैश नहीं दियो जना। कैश में वो चावे जो करी सकतो, उसके कोई दवाई भी लिया तो, और ही कोई लिया तो, बिंग कने आगे टिफिन पड़ियो और आपां एक टिफिन और पकड़ा दियो। मतलब आपां बिंग, या तो वो खरीद कोन जाणे चीजां। सही बात है। बिंग की जगह, बिंग अगर पैसा हूँ वो अच्छी चीज खरीद सकतो, की खरीद, कैश मत तो, मैं तो कैश ने बढ़िया मानूं। तो मार साहब जी, 5 दिन में मैंने ये देखा, सबसे ज्यादा जवाब देने वाली बच्चियां थी। और गवर्नमेंट स्कूलों में अगर अनुपात देखा जाए, तो बच्चियां ज्यादा पढ़ती है गवर्नमेंट स्कूलों में। तो मैं एक चीज एनालाइज करी कि आजकल जका छोरा है ना, पढ़ाई रे मामला में इनको आजादी, जो आजादी मिलुड़ी ना, बार आप बात करें 2 मिनट पहली कि भाई छोरा ने की पूछा ही कोनी बाहर जावे तो, छोरी मां सौ चीजें रोक टोक। तो धीरे धीरे इन लड़कियों ने अपना जो पुराने दिन है वो देख लिए। मावां है जकी टाबरियां मां ज्यादा जोर दे रही है छोरियां मां कि मारो बचपन बीत्यो जेड़ो मारी बेटी रो नहीं बीते। आ भी पढ़े, स्वतंत्र हुए। तो धीरे धीरे समाज में आजकल बेटियां हैं जो सबसे आगे आ रही है पढ़ाई के मामले में, नौकरी के मामले में। और अगर दूजे तरीका हूँ देखां, सोच ने बदल, तो आ देखां कि बड़ी स्कूलां हैं, बड़ी हॉस्टलां हैं, प्राइवेट है, जटे तो अपना लाडेसर है। और जकी गौशाला है, जकी यार मैंने हाँ, बेला मान हाँ, गायां ने घाल दी हुई। और 5 दिन में मेरा धीरे धीरे नेगेटिव इफेक्ट भी आने शुरू हो गए। कुछ टीचरों ने फेसबुकों पे टिप्पणियां भी की कि किससे परमिशन लेके पूछते हो, मतलब कि मारे भाई बैठ जावे। के म्हारी स्कूल की। बे दादागिरी बतावे, सरकारी नौकर है ना। हाँ, के म्हारी स्कूल की पेठ बतावे तू, म्हाणी भी आता तो ही हुए के थाणी स्कूल में पढ़े कांई है। मोटी मोटी पे स्केल है बां कने। बस। तो धीरे धीरे अगर ये टीचर वगैरह थांकाली टाइम तो बहुत अलग हो मारसाब जी। अब देखो आपके रिटायरमेंट के बाद में सब कुछ बदल गया है। गवर्नमेंट स्कूलों के ये हालात हो गए हैं, धीरे धीरे गौशाला में तब्दील हो जाए। टाबर तो आवे कोनी, गायां आवे गांव वाले हूनी फिरे जकी। बस लड़कियां लड़कियां ही रही है। अब सिर्फ लड़कियां रही है। और लड़का भी कई से आवे, एक और है थाने, थांको ना लड़कियां लड़कियां ही पढ़े, लड़कियां पढ़ रही है, लड़कियां तो एक सामान्य रूप में पढ़ रही है सभी। लड़का के मांयने दो तरह का लड़का है, एक तो वो लड़को है जका हामी देवण वास्ते बहन बैठी है घर में, सही। वो पढ़े कोनी, हूनो होईगो। सही बात है। वो के बहन हामी दे जणा आपां तो पढ़णी जी, आपां घड़ी कोनी। बे रुलेटी हुया कई। और कईयां बहन हामी नहीं है देवण ने, बे तो इत्ता मर खप रिया है कि नौकरी नहीं लागी तो रंडिया रहे। बे बांके माथे तो टेंशन दबाव हुईगो, नौकरी तो हर हालत में लगावणी पड़ी, नहीं लागी तो आपां हगा ही कोनी वे। ईं वास्ते बांके माथे तो बहुत ज्यादा दबाव आ रियो। छोरा अंडर प्रेशर प्रतियोगिता की तैयारी कर रिया है बहुत ज्यादा। और छोरियां तो बस सामान्य है। और एड़ा छोरा मैं देख्या हूँ, जका म्हाने कह दियो दूजा मास्टर, मैं कह रो हूनो करड़ो यो क्योंकि बहन है हामी देवण वास्ते, ईंके अड़ी कोनी। सही बात। ओ पढ़े जचे तो। ईंके हामी दे दी बहन जणा अड़ी कोनी के तम दी। एड़ा ही हुयोड़ा है। आजकल गुरुजी, ये है ना, बहुत ज्यादा देखण केस मिले के नशा की ओर प्रवृत्त हो जाणो, नशा री प्रवृत्ति ढाल लेणी, घूम जाणो, और ए जगह किसी आपां कहवां भौतिक सुख सुविधा आपां बाहर मिल जे जणा, ए जका भोग विलास वाला जीवन जीवण ढूक बच्चा। जकी आ बात की नी थां सही है। लेकिन एक चीज बताओ मारसाब जी, थां मने, बहुत छोटी सी एक नॉर्मल बात है, जितने भी गार्जियन है, बांरा हगळां रा माथा में एक ही कीड़ो घुसोड़ो है के सरकारी नौकरी थने लागणो ही लागणो। हाँ, लागणो वो। तो क्यों ना वो क्या करना चाहता, उसकी भी सुन लो। हाँ। और कई बार ऐसा होता है कि जका ने थारा मूंडा के एग्जांपल मिल जी, थांका स्टूडेंट मिल जी, जका ने कीं कोना तो और थां खुद ही टोंट मारता कि तू गायां लार फिरी। हगळा आगे निकल गया। और वो आज कोई कितना जना जॉब भी दे रही है, कई आन का है। हाँ। तो जरूरी कोनी कि सरकारी नौकरी ही सब कुछ है। न तो परसेंटेज लाना जरूरी है, न कोई तो पढ़ाई में टैलेंट होना जरूरी है। जकी भी बींके मांयने है, बीने आगे बढ़ावण की बात है। जकी भी बच्चा के मांयने कोई की चीज है ना, बीने आगे बढ़ावण की छूट होनी चाहिए। अबार एक थांकाले जी एक यूट्यूब को छोरो धंधो करने जावे, बींका माँ बाप बहुत परेशान है। बीने माड़ा ही तैयारी करावे कि एमबीबीएस करावणी है। अर वो के मैं यूट्यूब को काम करूँ। तो मैं कह्यो करनी चावे तो ईंने छूट दो थां, वो कांई तरीको है? हाँ, वो सही है। क्यों दबा मेल्यो तो? बे पछे बींके पछे अंकारो कले कर भेळा हुई घर में तय कर बीने छूट दी है। तो कांई टाइम में कांई कितो ही आगे जातो रही, तो आगला की ललक है और आगलो मेहनत करी एक महीने। सही बात है। तो बी बात ने तो देख कोनी रिया। और नौकरी वालो दबाव है जो बहुत ही ज्यादा है, क्योंकि हगायां वाला ही आमने तो भाई सिर्फ नौकरी देखे। नौकरी ही देखे। और कितनी चीजां है कि भाई कितो आदमी कामयाब है, कितनी कोई है, बे बातां देख नहीं रही। सिर्फ नौकरी के अलावा तो लाडला ने हमदा ही, छोरा ही कोनी हमजे, शायद छोरा है ही कोनी बे। बिल्कुल सही बात। यूं माने। तो आ जकी सोच है, ईरो थोड़ो गार्जियनां ने परे आणो चाहिए, देखणो भी चाहिए। थां बिगड़न की बात करी ना, नशा आली। नशा आली तो देखो, किशोरावस्था ने तूफानी अवस्था मानी है साइकोलॉजिस्ट। ठीक है। ईंके मांयने फिसलन को डर घणो रहवे। छोरियां ने तो हाले दबाए राखी है। ज्यूं ही छोरियां, मैं कहूँ ना, छोरियां ने स्वतंत्रता मिलता ही बे बण बीर वेली। नशा दीने ज्यादा जाई। सही बात है। ए दबाई मेली है, दबाई, दबावणी भी गलत है, पण स्वतंत्रता को मतलब बण जावणो, ओ बंदू ही गलत। कलड़ा मोटा मान्या, माँ तो भले ही थोड़ी ठीक है, बाप है जो अहंकार हुया करे, टाबरां कने हूँ काई तो बैठूं। टाबरां हूँ बाप अगर दोस्ती राखे, बच्चो बाप ने हर तरह की बात आराम हूँ कह सके। बींने जितनी भी बातां में बाप कने शेयर कर सके, बीने दूजा दोस्तां की जरूरत कोनी पड़े। और ज्यों ही दोस्तां की जरूरत पड़ी, दोस्त कही, भाई देख, वो नहीं खाए जन आपां की दोस्ती कोनी। शाम का बट गोठ में नहीं आवे। हाँ, तो अपन दोस्ती आज जन की दोस्ती। दो घूंट, दोस्ती की शर्तें हैं। बिल्कुल सही है। गली के बच्चों की दोस्ती की अपनी शर्तें होगी। बिल्कुल। और बाप की दोस्ती की कोई शर्तें नहीं। बाप बच्चे के, बेटे के साथ दोस्ती नहीं रख रहा है, ये सबसे बड़ी कमी है। माँ बेटी के साथ दोस्ती रख रही है। बिल्कुल। इसलिए उसको सहेलियों की कम जरूरत पड़ रही है। कुछ माएँ कम रख रही है, बाकी कुछ रख रही है। और बाप तो बिल्कुल ही अकड़ में अकड़ा हुआ है कि वो तो बेटे को तो कुछ समझता ही नहीं। सही बात। और बेटे, मेरा बच्चा जिसके आज भी कोई दोस्त नहीं है, न तो किसी को फोन करता है। अब वो धंधे में है तो अपने धंधे के फोन उसको करने पड़ते हैं। उससे पहले कहीं किसी के फोन करने की, कोई दोस्ती के नाम का कोई आदमी नहीं था। और मैंने उसको व्हाट्सएप वगैरह मैंने शुरू करवाया। मैं उसका एक नंबर का दोस्त हूँ, टॉप 1। हाँ, हाँ। जो भी समस्या जितनी दोस्त के साथ शेयर करता है वो सारी मेरे को कह सकता है वो आराम से। जो आप अपने दोस्त को, क्लोज दोस्त को जितनी बातें कह सकते हो उतनी मेरा बेटा मुझसे कह सकता है सब। इतनी उसको फ्री छूट है। वो मेरा एक नंबर का दोस्त है। और गांव में पूछ लो कि किसी से दोस्ती है क्या, कहीं सुनी क्या कहीं आसपास में शिवनारायण के बच्चे, शिवनारायण का बाप बेटा है तो क्यों दोस्ती करे दूसरों से? सही बात। तो मैं तो इसके पक्ष में हूँ कि बच्चों के साथ बाप मित्रतापूर्ण व्यवहार करें तो बच्चे बिगड़ेंगे नहीं, नशे नहीं पकड़ेंगे, दूसरे दोस्तों की जरूरत नहीं पड़ेगी, तो दोस्तों की शर्तें होगी, शर्तों के अनुसार बिगड़ेंगे। दोस्त बिगड़ा है तो वो दोस्त तो कहेगा आज जयपुर चलो, तो भी चलना पड़ेगा। बिल्कुल सही बात। घर वालों को पता, चाहे कुछ भी कहना पड़े उसको, फिर वहाँ नशे भी हो सकते हैं। एक दो बार वो नहीं खाएगा, नहीं पिएगा, पर कितने दिन बचेगा? सही बात है। फिर कोई दूसरे दोस्त पकड़ लेगा, तो कभी कभी वो, और ये उम्र है जो 21-22 साल, उसके बाद तो फिर नशे बिगड़ने की। देखो, मैं मेरी बात कह दूं क्या? हाँ, क्या? मैं छोटा था ना, मैं जवान हुआ ना, मेरी माँ तो चाहती थी कि मैं बीड़ियाँ सीखूं। ठीक। उस समय बीड़ी बहुत बड़ा अच्छा नशा थी। ठीक है। मान्यता प्राप्त बीड़ी वाले, मेरे घर में क्या है, कोई बीड़ी भी कभी पीता नहीं था। तो मेरी माँ सोचती, यार, हमारे घर के आदमी तो पुरुष ही नहीं है एक तरह से। स्त्रियां नहीं पीती बीड़ियां तो। सही बात है। तो हमारी माँ कहती, आई आए के बीड़ियां हीक। हाँ, मिनख आवे तो हम बंडल करे फटकी। बीड़ियां नहीं पिए जण। अब बीड़ियां नहीं पिए जण गनायत आवे, बोले, आपका कोई जब बंडल काढ़े, आप ही फाड़े, आप ही हिलगावे, आप ही पिए। वो तो काई मतलब, जरा मां तो अछूत हुई गो परिवार तो। हैं? नहीं, बेई जी आया तो बेई जी बंडल के लगाड़े? अब म्हारी माँ के हूँ बंडल राखूं तो भूंडी। सही बात है। थां हीक, थारो बाप ही कोनी हीक्यो, दादो ही कोनी हीक्यो। कोई तो हीको। तू बीड़िया हीक। तो माँ के अड़ा हुई गो ना आपी। क्यों आमणो घर काटो घी भरो, काटो खाल से घीवड़ो है। कोई बीड़िया ही कोई पी जाणे कोनी। हाँ। नहीं, बीड़िया पिए तो लप, बेई जी आया, बेई जी लो हिलगाओ। नहीं, थांकाळो रहण दो, ओ हिलगाओ। हाँ, बिल्कुल। फिर एक ठरको वे घर को की गरीब है। तो तू मोट्यार हुई गो, बीड़िया हीक, माने बाप बीड़िया बंडल लायो। अब वो खोजा में पड़ी रहो, तो मैं हळ करतो बळदां हूँ। तो वो बीड़िया मारे तो भाग जाती घणा दिन होता तो पड़ी पड़ी खोजा में, माऊ मने तो याद आती कोनी पीणी। अर कणा कुण मिनख आवे, कणा हम करूं, कणा पाऊं, यूं कर मैं राख्या था बंडल तो 12 महीना। पछे मैं तो बीएड करने गयो। बट कोई क्यो भाई टीचर क्यो अनुकरण से बच्चे सीखते हैं, टीचर का अनुकरण करते हैं कई चीजों। अरे जण मैं क्यो आपां हीका तो बड़ा अनुकरण बीड़ियां दूजा हीकी। आमने तो कहीं माँ कह रही है, लाडला ही कहीं मामा नहीं पाणी चावे तो। सही बात है। तो नशा तो ई वजह हूँ। बीएड की जगह करी सर थां? अठूं बड़ाली हूँ। अठूं है ना? और नौकरी किस सन में लागा था? नौकरी 91 में। 1991? 1991 में। बहुत बढ़िया वो। और अब रिटायरमेंट ले ली और अब घर परिवार सब बढ़िया? हाँ, सब ठीक है, रेडी रेडी। अब बच्चों काई करे जणा पाण? बच्चों जेई है पीएचईडी में। और कोई आजकल की शिक्षा ने लेर मार साहब जी बता सको थां के आजकल एक तो होड़ा होड़ बहुत ज्यादा हो रही है। समझ्या थां? मैं आ चाहूँ कि मारो खुद इंग्लिश मीडियम में पढ़े। चलो, मेरा घर कहता है, मैं भी कुछ पढ़ा लिखा हूँ और मुझे रिक्वायरमेंट है कि आगे जा करके। अब पड़ोस वालो तो चाहे छोटा ही कसो करे, रेवे। वो ही आ चाहे कि मारो इंग्लिश मीडियम में जावे। अच्छा, तो बच्चा की जकी बौद्धिक क्षमता सबकी बराबर भी नहीं होती। कई बार आप कहीं होड़ा होड़ मारा जबरदस्ती पजावे भी ना। होड़ा और मारा टाबर ने। बच्चों के साथ अत्याचार है जी। हाँ, आईआईटी नहीं करना चाहता, फिर भी घुसेड़ते हैं कि नहीं, फलाना वालो करे, तू ही कर। ये जो हमारे पूर्वज है या हमारे जो ये कह सकते हो मानव जाति है, ये अंकों के पीछे शुरू से ही दौड़ती आई है। चाहे इनमें लो अंक ज्यादा हो, चाहे मार्क्स में अंक लो, चाहे आज अब सोशल मीडिया पे आए तो यहाँ सब्सक्राइबरों की, फॉलोअर्स वाले अंक मायने रखते हैं। तो ऊंचा उड़नी चाहे, जमीन में तो कोई बैठनी कोनी चाहे। तो ये जमीन में तो कोनी बैठनी चाहे, जलम्या तो जमीन में था, अब रहनी चाहे ऊंचा ठेठ। इनका फिर होगा क्या आगे जाके? वो तो खराब ही हुई। समय समझाए सिर्फ। हाँ, ये तो गलती होगा। अगर आपका पगां हामो नहीं देख, क्या नाचे कूदे मोरी और पगां हामो देख, थारा पग तो देख। सही बात। तो पगां हामो नहीं देख रही तो कर रही है, नहीं करी दिन कणाई कणाई लड़खड़ा पड़ जी, बिखर जी पांखड़ा। ने पगां हामो देख जणा आपका पगां का हिसाब हूँ भाई जणा। प्रकृति को नियम है, हाथी हाथी का हिसाब, कीड़ी कीड़ी का हिसाब। अब कीड़ी के हाथी आले जो करूँ तो किकर करी? सही बात है। ये मारता गलत हो रही है बात। आपां कठे आर्थिक स्तर के हिसाब हूँ कैपेसिटी है, शारीरिक स्तर भी हुजे, अब विकलांग भी हुजे। जैसे मैं बोळो हूँ, हूँ कहूँ बराबर टक्कर करूँ, बोळो आदमी के टक्कर करी बराबर बाहूँ। सही बात। तो ठीक है, तो मशीन घाली देना था, बात करना आवण की हिम्मत पड़ गई, मैं मिनखां हूँ डरन ढूको, मिनख नेड़ू, अच्छा, मिनख देख तो और मैं ना आ जाऊँ। बस जकी टाइम बीच बीच में इतनी समस्या होगी। हाँ, बीच, आज ये मशीन काढ लो तो आज ही मैं तो घरूं सेल हगळा नहीं करायो, बट करांगा ही। हाँ, अगर सेल भी, अगर जेब हमारे सेल है कोनी पूरा, सेल अगर नहीं हुआ तो आपां बट करांगा ही, पाछो आणो पड़ी, हजू हजू बात ही कोनी कर सका अगला। आ दिक्कत है। तो जको आदमी की जकी कैपेसिटी है ना, बी हिसाब हूँ करनो चाहिए। शारीरिक, सामाजिक, सब तरह की कैपेसिटी होती है। एजुकेशन, अब जैसे टैलेंट है, किसी में टैलेंट है, आपने बात की IIT, तो उसमें फिजिक्स और अगर मैथमेटिक्स का बहुत अच्छा टैलेंट नहीं है तो उसको तो IIT की तरफ जाना नहीं चाहिए। सही बात है। हाँ, उसकी मेमोरी ठीक है तो वो केमिस्ट्री और बायो ठीक कर सकता है, फिजिक्स थोड़ी बहुत कर सकता है, तो वो मेडिकल लाइन में जाए, या और है तो कोई और लाइन में जाए। कुछ भी नहीं है, जो फेलियर थे वो लोग बड़े अच्छे धंधे कर रहे हैं, तो कुछ भी नहीं है तो वो भी कुछ न कुछ धंधा कर लेगा। उसकी धंधे की, ये व्यावसायिक शिक्षा का कंसेप्ट लाया था राजीव गांधी सन 88-86 की नई शिक्षा नीति में, पर यहाँ तो क्या मजाक बन गया सारा ही। तो व्यावसायिक शिक्षा, बच्चा किस व्यवसाय की तरफ जाना चाहता है वो चीज खोजे। टीचर यही काम करे कि वो किस तरफ जाना चाहता है उस तरफ उसको मार्ग दिया जाए। गजब। अब उसका मार्ग तो रोका जा रहा है, क्या गणित पढ़, तू ये कर, तू ये कर, ये फालतू की बकवास हो गई सारी की सारी। उसका रास्ता कौन सा होना चाहिए? ये टीचर्स जो है, हमारे देश के टीचर्स तो सिर्फ नौकरी लग जाते हैं पढ़ पढ़ा के, बाकी नहीं तो अब बच्चे को होमवर्क नहीं किया, पीटने लग जाते हैं, कुछ और नहीं हुआ, कुछ और। बच्चे की काउंसलिंग करनी चाहिए। होमवर्क नहीं किया या बच्चे ने याद नहीं किया, बच्चा सही बराबर नहीं चल रहा बाकी बच्चों के, तो आपको काउंसलिंग करनी चाहिए कि क्यों नहीं चल रहा है ये, क्या कारण है, उन कारणों की खोज करें और उनका निराकरण करें। बच्चे को क्या पीट रहे हो फालतू में? बच्चे की गलती थोड़ी, गलती तुम्हारी है। पीटना है तो तुम्हें पीटो। जो भी बच्चा अच्छा, अगर अब राजीव जी की आ भी नीति ही। हाँ, व्यावसायिक शिक्षा लाया था वो 1986 की जो नई शिक्षा नीति थी उसमें, पर भारत में वो मामला बैठा नहीं। और उसका तो उल्टा, उस समय तो अटल बिहारी वाजपेयी वगैरह बैलगाड़ी लेकर के आए थे, मतलब कंप्यूटर के खिलाफ, कि भारत तो बैलगाड़ियों वाला देश है। उनकी मजाक उड़ा रहे थे वो। कंप्यूटर भी, उसने कंप्यूटर भी जरूरी करना चाहता था वो। कंप्यूटर। हाँ, तो लेकिन आज क्यों, वो क्या कि विदेश में काफी रह चुका था, तो दुनिया देखी थी उसने। हाँ, क्योंकि आपां तो घणी कंट्रियां आगे कर ली, क्यों उनकी बात आपां एक बोल पूंछड़ो लिया बैठा, पंथ निरपेक्ष को और सनातन को और संस्कृति, संस्कृति, ये अगर बाकी चीजें देखें ना तो डेवलप के मामले में ये हमारा विकासशील की श्रेणी में ही है। डेवलप तो अगर यूरोप की पुनर्जागरण नहीं होता तो आज हमारी हालत आदिवासियों जैसी होती सबकी। यूरोप के पुनर्जागरण की देन है ये सारी चीजें। साइकिल भी नहीं थी, पुनर्जागरण हुआ यूरोप में। ठीक है। किसके खिलाफ हुआ? पोप और पादरियों के षड्यंत्र के खिलाफ। बिल्कुल। और कह रहे हैं कि अंग्रेज जो है सती प्रथा, हमारे तो सबसे धर्म का जो प्रमुख खंभ था, इस तरह सतियों के मेले भरते थे, सती देवियां होती है, तो सती प्रथा बंद कर देंगे तो हिंदू धर्म खत्म हो जाएगा। इस प्रकार की ऐसी गंदी सोचें थी, वहां भी हुआ उनका विरोध, परंतु उसके कुछ लोग पक्ष में उठे, उठे और एकदम से चर्च का धंधा बंद हुआ। चर्च का धंधा बंद होता ही एकदम विज्ञान पैदा हो गया वहां पर। तो विज्ञान पैदा हुआ पुनर्जागरण की वजह से। यूरोप में पुनर्जागरण नहीं होता तो वहां भी कुछ नहीं होता। सही बात है। तो बताओ, विज्ञान नहीं होतो तो ना ए भोपा बलडा, बापजी, भागवत आला आपां साइकिल बणा देता कईं। ए फोन तो घणा हो जाए। सही बात है। ए जगह आपां ए जगह आज जकी सुख सुविधावां ले रिया ना, लाइट और पाणी, एक अकेलो एडिसन 1000 आविष्कार कर यार, ये पूरा इतना मोटा देश में एक ही आविष्कार कोनी हो कदी। सही बात। विज्ञान को आविष्कार नहीं करो तो नई चीज कठूं आलो। तो वो सब देन यूरोप की है, बांको कमायोड़ो खावां आपां, बांको ही है दियोड़ो हगळो ही। सही बात है। जका यूरोप का वैज्ञानिक हुआ ना, बे सब करियो। और बठे कारण है कि वो पुनर्जागरण हुई को, चर्च के खिलाफ खड़ा हुई गा लोग। अठे जो खिलाफ खड़ो होण दे कुण? पुनर्जागरण भी देश में होणो दोरो हुई जी। अठे यूं हुए ना, अन मंदिरां मस्जिदां खिलाफ खड़ा हो जाओ लोग, है जी। खिलाफ खड़ा होता ही अठी, अरे हाल तो बठूं लावां है चीजां, मोटरसाइकिल, अरे कैमरा, अरे सब। सही बात है। बाकी देन है लाइट, की नहीं है अठे तो। आईफोन। अठे घर को की कोनी है। मारुति। कॉपीराइट हगलो बांकने है। कॉपीराइट किसी और के पास है, सही बात है।